Presented by HKB Films. बोला बोला शंकर भगवान की। बाबा कैसे देवघर आई हो मिक्स बाय ब्रिजेश बिहारी बढ़ गइल लॉकडाउन बाबा कैसे देवघर आई हो बढ़ गइल लॉकडाउन बाबा कैसे देवघर आई हो बढ़ गइल लॉकडाउन कैसे जल भर तोर पूजा कर कैसे जल भर तोर पूजा कर सिल भइल पूरा टाउन हो बाबा कैसे देवघर आई हो बढ़ गइल लॉकडाउन हो बाबा कैसे देवघर आई हो बढ़ गइल लॉकडाउन हो बाबा कैसे देवघर आई हो बोलिए शंकर भगवान की। बढ़ गइल लॉकडाउन बढ़ गइल लॉकडाउन जब से सुननी होता कोरोना दुखवा झेलनी हो घर में मनावा नहीं लागे पबजी खेली हो जब से सुननी होता कोरोना दुखवा झेलनी हो घर में मनावा नहीं लागे पबजी खेली हो कैसे के नाची कंवरिया बाबा बज कम साउंड हो बाबा कैसे देवघर आई हो बढ़ गइल लॉकडाउन हो बाबा कैसे देवघर आई हो बढ़ गइल लॉकडाउन हो बोला बोला डमरू वाले बाबा की। बाबा कैसे देवघर आई हो मिक्स बाय ब्रिजेश बिहारी बढ़ गइल लॉकडाउन रोई रोई दुनु अखिया कृष्णा फुलैले हो